हे। भगत बीज पलटे नहीं, जो झुक जाय अनंत। ऊंच नीच घर अवतरे, रेवे संत का संत। राम नाम की निसरणी, धरा गिगन बिच एक। ररा ममा की टेक सूं तिरगा संत अनेक। महात्मा कहे, भगत बीज पलटे नहीं, जो झुक जाय अनंत। ऊंच नीच घर अवतरे बे रेवे संत का संत। कि भाई भक्ति करण वाला पुरुष, बादार वाली बात के कुछ बीच कमी रह जावे, फिर पाछो अवसर देवे, तो बे पाछा किसी कुल में जन्म लिए नी तो बे शुरुआत भक्ति हूं ई करे। क्योंकि बे बीं नाव में लाग्योड़ा ही शरीर छूट्यो, तो पाछो अवसर राम जी चाहे भले ही छोटी जाति, मोटी जाति है, तो अपना संसार का बणायोड़ा है। कठे भी जन्म लेवे तो भी बे शुरुआत भक्ति की करे। अब सज्जन जी कसाई को काम करता तो भी बे पुरबली कमाई ही बीचे छूट गई, ना कसाई के घरां जन्म हुयो। काम बो करियो, पण बो काम करता, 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 करता ज्यों ही बांको मौको आयो और बे कसाई का काम छूटगा और भक्ति का काम शुरू होगा। जर भगतमाल में स्थान मिलियो। जर महात्मा के भगत बीज पलटे नहीं, जो झुक जाय अनंत। ऊंच नीच घर अवतरे बे रेवे संत का संत। राम नाम की निसरणी धरा गिगन बिचे एक, ररा ममा की टेक सूं तिरगा संत अनेक। जो भी तिरिया अनादिकाल दुनिया रची नी, बी दिन हूं ई राम राम ही तिरिया ऋषि मुनि साधु संत भगत महापुरुष जो भी है। एक भी यान का कोई कोनी के जका राम जी की निंदा कर और दूजो काम करियो जके हूं बे तिरगा। त्यारण आलो नाम है। तो बड़े गांव के मायने एक देनजी नाम का खाती जाति का, आंख्यां हूं आंधा, दीखतो कोनी, भगवान का भजन करता। एक दिन कोई सत्संग देण वास्ते खाखड़की गांव के मायने गया बठे, रात भर भगवान का भजन करिया। गांव का मोजीज लोग है चार पांच कोई, बे विचार करियो रे देन जी भगत आदमी है, आपणे भी कारीगरां की बाई है, बीने आंख्यां हूं दिखे कोनी। खाखड़की में एक खात्यां की बाई, बा भी आंख्यां हूं आंधी, बीने दिखे हो। और पहली को टाइम हो, गांव का कोई मोजीज लोग फैसलो ले लेता ना तो भी यां समझ विचार कर लेवता जको बीने यां लोग लोभता कोनी। चार पांच कोई बुजुर्ग आदमी हा, बे जार कारीगरां ने कियो, भाई आज देन जी महाराज आया, भजन करे परमात्मा का पूरी रात, बड़ा सुधरियोड़ा सुलझियोड़ा आदमी है। थारे रा बाई आंख्यां हूं आंधी, ईने दिखे कोनी, हूस तो ईने कोई लेजे कोनी। अर म्हांको तो कियो तू यां पूछे नी जरा, सलाह आई है के थारे बाई को रिश्तो देन जी के साथे कर दे। जो ए आपका दोन्यू भगवान का भजन करी, अर आंको बेड़ो पार हो जाए। देन जी महाराज की शादी कर दी। भगवान की कृपा हुई, एक पुत्र को जन्म हुयो, नाम राख्यो टीकू। और टीकू को रिश्तो करियो खराड़ी गांव के मायने, स्त्री को नाम सुखदेवी, ब्याव कर दियो। टीकू की सासू ही जकी ने आस पड़ोस वाली लुगायां पूछती, थारे तो एक ही छोरी, अर सुखदेवी के हासू होरा काई करे कियो, भाई एक ही जणा हाथरो देख री करी उलो ठिकाणो। टीकू के हासू के भाई आदमी तो हाथरा है, तो ही काई काम करे? कियो काम तो हाल पावणा तो कीं कोनी करे, हासू होरा आंख्यां हूं आंधा है जको भजन गावे। भाई जम्मा जागण सत्संग देवे। बे पाड़ोसणियां के भाई हासू होरा आंधा है भजन गावे। जर पावणो और आ थार बाई सुखदेवी आ काई करी? आ नहीं बांग हाथे आंगलियां पकड़िया फिरणो पड़ी, बस बे खुद तो चालीजे कोनी, आंधा है बे। बे भजन गाए तो आ नहीं है, मंजीरिया री बजाणा पड़ी और ए काई काम करी? अरे थारे तो छोरी एक इधर भोग में कहन दी कियो। ए कहवे जियां पहली बार मान्यता ही पछे, रात ने गावे और दिन ने होवे जका टाबर भूखा मरता रोवे। हैं? हैं? क्योंकि दुनिया वाला पोगा जियां जना लाई बे भजन गांता जका पछे, यां कोनी घरां अड़ती जना पछे कुण पुगावे? अर पछे पहले वो आर्थिक होई कोनी सा। भाई, हाले जे खेत में आपां मजूर ल्यावां तो पहली रिपे देर मजूर, आज हूँ 20-25 साल, 25-30 साल पहली कोनी हो, पर्सियां आळो सिस्टम हो। ईं काम पड़तो ओ दे दिए तो, ईं काम पड़तो ओ दे दिए तो, वो आर्थिक प्रचलन कम हो। सब्जी ल्यांता तो बाजरी देर ल्यांता, कोनी ल्यांता? रिपिये को लेण देण कम हो जणा समय समय की बात हुया करे। बी टाइम रिपिया आळो होई कोनी प्रचलन, जणा देवे काई। आज रिपिये को ही है प्रचलन और काम भी अड़ जावे। यदि आपां नी कमाई करां, परिवार चलाण वाळो आदमी है तो काम अड़ जावे, लोग ऐसे हुआ। अब बे पड़ोस ने चारूं मेर यान की बातां कर करार भिड़का दी भी। टीकू की हासू विचार करियो रे, ईंको मतलब छोरी एक ही, आपां तो दे दी भूख में। अर आपणी छोरी की जिंदगी बर्बाद होगी, पाई दुख। पड़ोस ने थोड़ी दार हुए राजी है कि ईं पीछे तो भेरे में नांख दी तो ही चोखो। भिड़का दी आज। अब टीकू की सासू के, भाई अब हुए काई? भाई अब तो ब्याह भी कर दियो, अब काई हुए? आ बात है पहली पूछती तो। पड़ोसणियां के, जोगी हुए जकी तो अभी कर दी। आई तो भाई थाने पूछूं, थे सलाह बताओ, अब काई करां जरा हुए, म्हारी छोरी दुख नी पाणी। एक पाड़ोसण कियो, ओ पावणो रही जते थारी छोरी यही दुख पा। तो जरा कियो, इलाज ही पावणे कर जको पछे चोखो देख दूजो ठिकाणो कर दीजिए। भाई पावणो हारे तो आवे लोग। टीकू की हासू कियो, जरा आपणे कोई प्लान करणो है। कानो कान खबर नी होणी जोईजे कियो। भूल जाओ ईं बात ने, दोबारा चर्चा ही नी करणी। अब मैं जाणूं, म्हारो काम जाणे। क्योंकि राज तो थे बता दियो। अनु ध्यानदास जी महाराज टीकू ने के, बेटा, ये रोटियां तने बणाणी पड़े। थारी माँ ने दिखे कोनी आंख्यों। अरे ब्याह भी कर दियो जणा तू यां कर, थारी स्त्री ने सुखदेवी ने लिया जो आपणे घर को काम कोनी अड़े, कम कम रोटियां तो बणावो करे। टीकू नहा धोर भीर हुए, गुवाड़ में हाथी आईना ऊभा। बे पूछे टीकू ने कि भाई आज दोपहर ही घणो तैयार हुयो, काई बात है नहा धोर? टीकू के भाई आज हारे जाऊं। हाथी आईना करे, थारो माथो खराब हुयो कि पहली बार हारे, दोपहर कोनी जाया करे। दिन आंथते हूँ तारा निकले नी, जणा जावे कि पहली पहुंच जावे जणा। पछे तो रुकी कोनी। टीकू के भाई, यां दिन आंथते हूँ पहली जातो रे जणा कि हासू मर जी। अब बेतलाई भजन करण वाळा जरा बुरो क्यों चावे? भाई आपणी हासू आपणे माँ बराबर है, आपां का हाथ में है जणा आपां दिन थके जावां ही क्यों? टीकू कियो भाई लारला 8 बजे जावे जरा बंदो 8:15 ही जाए, क्यों पहली क्यों जावां? अनु टीकू जावे सासरे, अनु सासू प्लान करे, बैठी कद पावणा आवे, कद पावणा हूँ काम करां। काई कहे? ओ टीकू चाल्यो सासरे या एक समय री बात वो। टीकू चाल्यो सासरे या एक समय री बात वो। मोड़ो कर दीनो मार्ग मायने भाई रे। मोड़ो करियो मार्ग मायने। आ सासू जी से मुजरो कीनो सासरिया में जाय रे। सासू जी से मुजरो कीनो सासरिया में जाय वो। मुजरो सासू जी म्हारो मानजे भाई। मुजरो सासू जी म्हारो मानजो। मैं गावां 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 रे भगतों री महिमा गावां वो। गावां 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 ओ भगतां री महिमा गावां रे। अरज सुणे लो म्हारो राम जी भाई रे। अरज सुणे लो म्हारो राम जी। बोले भगतों रे भगवान की जय हो। टेकू चाल्यो सासरे, एक समय की बात, अर मोड़ो कर दियो मारग मांय। जाय सासू जी से मुजरो कियो, सुणजो सासू म्हारा, थे मुजरो म्हारो ही मानजो। टेकू जा रामा सामा करिया। सासू मन में विचार करियो, रामा सामा कांई करां, पाड़ोसी तो म्हाने तो रोटी कोनी खाई। थांको तो इलाज पूरो ही करणो पड़ी। और सासू है जकी कर प्लान अर गी बाजार में जहर ल्याई, ल्यार मन में विचार करियो कि कीं न कीं तो उपाय करणो पड़ी। बार ही तो ले जार दे दिए कि ल्यो पाणी को लोटो और जहर की फाकी, तो कुण लेवे, तो बोलो तो कुण। पाड़ोसणियां कियो, हाची भून लापसी बणाई कियो, बींके मांय नाख जी, ठा कोनी पड़े। सासू रांधी लापसी, दीनो झेर मिलाय, सुखदेवी के सुख कर द्यूं, जासी बात बिलाय। सासू रांधी लापसी, दीनो झेर मिलाय, सुखदेवी के सुख कर द्यूं, आ जासी बात बिलाय। टेकू की सासू मन में विचार करियो, आपां ई लापसी में जहर मिला द्यां, अर पावणा जीम ली, जहर जीमे जणा थाने ठा है पछे जीवता रहण को चांस कोनी। अरे पावणा ही नी रही नी, जरा आपणी छोरी के दुख कोनी रेवे, हांतरो देख अर कोई पैसा आळो ठिकाणो कर, जो आपणी बेटी हुख पावे। भोजन बणार थाळ के मांय परुस्यो, हेलो पाड़े, आजो पावणा जीम लियो। टेकू जीमण ने जावे, आगे गुआड़ी में एक छोटो हाळो रमे। टेकू देख्यो भाई, एकला जीमां जणा भूंडा लागां। हेलो पाड़ियो, आजो हाळो जी, थे ही जीम लियो। हासू कियो रे, ओ जहर कोई कोई सा कोनी राखे। ओ पावणो जावेलो जो जावेलो, हाळे ने ले जेलो को ये ही और माते। बात ने परोटे हाथों हाथ के पावणा, अलग अलग गांवां का अलग अलग रिवाज हुया करे कियो। म्हांके गांव को रिवाज है, अठे पहली बार पावणा आवे नी, बे एकला जीम्या करे। हाँ, भेळे कोई नी बैठे। टेकू देखियो भाई, आपां अब रिवाज तोड़ां ही क्यों, आगला का नेम है। कई तो जीमे वो जेर अपणो प्रभाव दिखावे। ओ जीम जूठ ने राजी बाजी सूता मेड़ी माई वो। जीम जूठ ने राजी बाजी सूता मेड़ी माई वो। जेर चढ़ गो रे कोरे काळजे भाई रे। जेर चढ़ियो कोरे काळजे। मैं गावां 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 वो भगतों री महिमा गावां वो। गावां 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 वो भगतां री महिमा गावां रे। अरज सुणे लो म्हारो राम जी भाई रे। अरज सुणे लो म्हारो राम जी। बोले भगत और भगवान की जय हो। जीम जूठ ने राजी बाजी सूता मेड़ी माई और जेर चढ़गो कोरे काळजे। टीकू जीम जूठ जावे सोणे वास्ते, वो जेर अपणो प्रभाव दिखावे, थोड़ी दार हुवे टीकू तो प्राण त्याग दे। अनु सुखदेवी जावे, पाणी को लोटो लेन जान बठे जावे, देखे आगे बतलावे, पति तो खत्म होयोड़ा। टीकू बोले कोनी, सुखदेवी ओरू झंझेड़े, बोले कोनी, देखे आगे मुंडे मूं जाग पड़े। पहले तो सुखदेवी मन में विचार करियो कि जागण ज्यादा आज वो नींद आई है। सुखदेवी नहीं जाणियो माता दीनो जेर। रात का भजन करे पति देव जासूं आई जेर। जाग पड़े मुख मायने पति हुआ बेहोश। बुरी करी म्हारा सांवरा, यो सुहाग लीनो है खोस। अब सुखदेवी मन में विचार करे कि भाई नींद आई जकी तो बात ठीक है, पर नींद आवे जका मुंडे मूं झाग थोड़ी पड़िया करे। मुंडे मूं झाग पड़े, इको मतलब बात कुछ और है। आपणा कर्म फूटगा। ऐ सुखदेव जी विलाप करे, सुखदेव की माँ आवे आर के, बेटा होच कांई करियो, ओ कांई करोड़पति हो गयो जो तू ईं खातर तो रोवे। सुखदेव मन में विचार करियो, आपणो तो पति खत्म हुया यार, माँ आ बात कहवे। सुखदेव की माँ कहे, बेटा तू होच मत कर, म्हारी नजर के मायने आपणे समाज का मोटा मोटा रिप्या आळा घर है। खाती जाती मुलक भरिया, सुण ले बेटा म्हारी, थारो चोखो ठिकाणो करो हाथरो देख। बोले, मुलक में खाती घणाई है, हाथरो पैसा आळो ठिकाणो करां। सुखदेव ने डाउट हुई रे, आपणा तो पति खत्म हुया नहीं, हाल 5 मिनट हुई है, माँ दूजे ठिकाणे की बात करे, इनको मतलब ओ हगळो प्लान ही माजी को ही है, आपां राम जी ने दोष देवां है। अभी टाइम सुखदेव अपनी माँ ने कांई कहे, मरगी माता मावड़ी, ओ सगळो थारो काम। विष दियो भरतार ने, थारो भलो न करसी राम। सुखदेव के, म्हारे निर्दोष पति ने तू जहर देर खत्म करियो है, पर बुरे का नतीजा बुरा ही हुवे माँ। थारो भी किसी जन्म में भगवान ही भलो कोनी करे। अब सुखदेव बी टेम कांई करुणा करे। ओ मैं तो थारा कोड घणा करती परण्या म्हारा ओ। मैं तो थारा कोड घणा करती परण्या म्हारा ओ। गीत गाती रे थारे नाम रा। गीत गाती थारे नाम रा। कोनी देखी सुसरा जी री पोळ परण्या म्हारा ओ। कोनी देखी सुसरा जी री पोळ परण्या म्हारा ओ। सासरो नी राख्यो म्हारे काम रो भाई रे, सासरो नी राख्यो म्हारे काम रो। मैं गावां, गावां, गावां ओ भगतों री महिमा गावां ओ। गावां, गावां, गावां ओ भगतां री महिमा गावां ओ। अरज सुणेला म्हारी राम जी भाई रे। अरज सुणेला म्हारी राम जी। बोले राम जी महाराज की जय हो। अभी टेम सुखदेवी विलाप करे, करुणा करे, देखो म्हारा नसीब नी है के म्हारी इच्छा ही मैं भी भगवान को भजन करूं, सासू सहुरा की सेवा करूं, पर आ सेवा लिखियोड़ी कोनी म्हारे। अब सुखदेवी विचार करियो कि भाई दुख पड़े नी जरा हगळा ऊं पहली आदमी भाज र आपके परिवार कन जाया करे। आपां जावां तो कुण कन जावां, आपां के तो दुख ही हगळो परिवार का कोई है। अब सुखदेवी ने याद आवे राम जी, किया करे जके को कोई नी हुवे नी, बीको धणी राम जी। और आपां भी हां नी, तो आपां ने हीदो राम जी कदे याद कोनी आवे। चारां कानला मार्ग हगळा बंद हुई जे नी, जणा राम जी याद आवे। चौमासे में देख लेणो भले। बरसात आंतरो खेंचती हुवे नी, जरा पहली आपणा आपणा गांव वाळा जका ने याद करां, भैरू जी के जागण, रामदेव जी के, माता जी के, बस नी हूं तो जरा कांई कहां, भगवान अब तू जाणे। वो लास्ट में याद आवे, पहली वो कोनी आवे होरो याद। अब सुखदेव विचार करे रे, आपणे दुख वे रे, आपां परिवार ने अरदास करां तो आपां ने तो ठा पड़गी के काम ही हगळो मां को है आपणे तो। अब आपां मां कने जार केवां कि म्हारे पति खत्म होगा तो कांई फर्क पड़ी, आपणी कांई सहायता करी। और केया करे अनादि काल हूं ई जके को कोई धणी नी है नी, बींको धणी परमात्मा। सुखदेव तो भगवान ने याद करे, हे भगवान, जे आगे तू कारज सारिया नी, तो फिर मेरा भी कारज सार। कांई केवे, भगवान कृष्ण ने याद करे सुखदेव। ओ म्हारा वो सांवरिया गिरधारी, बेगो आए नंदलाला, बेगो आवी। आ जाइयो म्हारा वो राम जी। हे म्हारा सांवरिया बनवारी बेगो आवी, आ जाइयो म्हारा राम जी। अरे संवरा कांई पड़गो चाकरी में चूके रामा, सेवा में चूके। निंद्रा मूं हरि कियां जागिया। हे संवरा कांई पड़गी चाकरी में चूके, निंद्रा मूं हरि कियां जागी। हे राधा म्हाने जाणो जाणो, मरतु लोक रे वो मांय राधा। मरतु लोक रे मांय। भगतां में ऐसी कोई विपता पड़ी। हे राधा ये जाणो जाणो, जाणो जाणो, मरतु लोक रे मांय, भगतां में ऐसी विपता पड़ी। बोलिए राम जी महाराज की जय हो। अबी टेम सुखदेव भगवान कृष्ण ने याद करे, भगवान कई भगतां का उद्धार करिया, कई की आप लाज राखी, तो मैं भी अब आपकी शरण में हूं, क्योंकि मने भी ठा पड़गी कि आ संसार तो है कि सब स्वार्थ की। ईंके मांयने कोई अपणा नहीं है। मैं अब म्हारा परिवार का कने कतो ही चाहे रोऊं, रुदन करूं तो म्हारी कोई लाज नहीं राखे। मैं आपकी शरण में हूं। सब दुनिया ने भूलर जे राम जी ने अपणो माने नी, बींको हेलो सुणे। संतां आळी बात कानी देखां ना तो दादू जी महाराज कियो, तन भी तेरा, मन भी तेरा, तेरा पिंड और प्राण, सब कुछ है तेरा, तुम हो मेरा, ये दादू का ज्ञान। एक तो राम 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 करां, और एक भाव, भाव की वैल्यू है। धान हुवे नी, धानां हूं ज्यादा भाव महत्व राख्या। पहल के इसबगोल 25 पार करियो नी। अब के ज्यादातर इसबगोल ही हो। अबार डाउन है भाव, जो अति चर्चा चाले ही कोनी, बैठे जठे इसबगोल ही चाले, कोनी चाले। भाव कोनी, धान घणो ही है, भाव कोनी। तो राम राम तो चाहे एक इयान का भी है, जका लाखों नाम लेवे बैठा बैठा, रात दिन माळा फेरे, पण भाव देख्यो जावे, बां में भाव कियान। भाव हुवे नी, बींके नफो हुवे। भाव होणो भगवान को नाम लेवां जणा के ए लारला है नी, ए तो म्हारे व्यवहारिक है, तू म्हारे है जको सच्चो है। आ तो मैं एक नदी और नाव को संयोग है नी, बी प्रकार के संयोग हूं बंध्योड़ो हूं। बी नाव को नदी के प्रति संयोग रही जते बा पाणी में तिरती रही, जक दिन संयोग खत्म होई नी, तो बा किनारे पड़ी रही, कोई बैठे ही कोनी जा। आपणो ही संसार हूँ, परिवार हूँ, दुनिया हूँ सहयोग रही नी, जते आ न्याव चाले। अर जके दिन सहयोग पूरो हो जाए नी, बी दिन आ न्याव पछे कोनी चाले। सुखदेव के, भगवान, मैं अब पूर्ण रूप हूँ आपकी शरण में हूँ। अर मने ठा है कि थे ही रक्षा कर सको, थांके अलावा दूजो रक्षा करण वाळो दुनिया में नहीं। भगवान कृष्ण अरदास सुणे, नींद मूं जागे, राधिका जी पूछे, थांके कोई सेवा चाकरी में कमी रहगी, बात कांई है? भगवान कहे, राधा, कोई सेवा चाकरी में कमी नहीं है, मरतु लोक में कोई म्हांका भगत है, बांके कोई दुख विपता पड़गी, वास्ते म्हाने जाणो पड़े। अनु रात को समय, धैन जी महाराज बड़े गांव में नींद में सूता, बांने कांई ठा के भाई आपणो लड़को सासरे गयो और सासू जहर दे दियो। भगवान कृष्ण आर धैन जी महाराज ने जगावे। आकाशवाणी भई धैना जल्दी उठ। थारे पुत्र में धोखो भयो, तू मत ना जाणी झूठ। भगवान आवाज लगावे, रे धैना, थारे पुत्र के साथ में धोखो होगो, अर तू इने झूठी बात मत मानी। धैन जी महाराज आवाज सुणे, उठ बैठा हुए विचार करे, आज ही तो आपणो टीकू सासरे गयो है, आज ही यान का झुंझाळ किया हुए, बात कांई है। 2-4 मिनट बैठा रिया अर पाछा होयगा कि झुंझाळ कोई हाचा थोड़ी हुवे, तो सपना है, ये आंता रहवे। पाछा सुता बी टेम भगवान कृष्ण ओरूं हेलो पाड़े, रे धैना, ओ झुंझाळ कोनी है, आ बात साची है। कांई कहवे? आओ धैन दास कई सुखवर सूतई। ए जाग उठ मेरा भाई वो। धैन दास कई सुखवर सूतो। ए जाग उठ मेरा भाई वो। सासू जेर दियो टीकू ने। ए लाश पड़ी घर माई रे। सासू जेर दियो टीकू ने। ए लाश पड़ी घर माई वो। जे धैना या रात बितेला। ओ देवेला लाश जलाई रे, जे धैना या रात बितेला। हे देला लाश जलाई वो। ओ धैन दास कई सुखवर सूतई। ओ कई खोटो सपनो आयो। ओ कुण म्हारी निंद्रा उड़ाई रे। ओ कई खोटो सपनो आयो। ओ कुण म्हारी निंद्रा उड़ाई वो। रोवे माता आंधी बिचारी। ए कुण खबर लेवे म्हारी रे। रोवे माता आंधी बिचारी। ओ कुण खबर लेवे म्हारी रे, धैन दास कई सुखवर सूतई। ओ साई करण मेरो नाम कहीजे। जाप करे सुखदेवी बेटी, मासु सयो न जाई रे। विलाप करे सुखदेवी धैना, ओ मासु सयो नी जाई रे। इण कारण मैं दौड़्यो आयो, ए सुते की निंद्रा उड़ाई रे। इण कारण मैं दौड़्यो आयो, ए सुता री निंद्रा उड़ाई वो। ओ देनदास कहे सुखवर सुतई। बलिराम जी महाराज की जय हो। भगवान कृष्ण के, देनदास काई सुखवर सूतो, जाग उठ मेरा भाई। अरे सासू जेर दियो टीकू ने, लाश पड़ी घर के माय। ए देना, आ रात बीत गई ना तो दिन के शरीर जला जीला, पछ की नी वेला। तू पछ राम जी ने दोष देवेलो। मैं तो भाई तने समाचार हुणा दिया, अब तू जाणे, थारी इच्छा। देन जी पूछे, तो पहली तो मने आ बात बताओ, थे हो कुण? आ बात मने केवण आला भाई, थांको ही तो कीं परिचय बताओ, इयां मैं मानूं कियां बात ने? भगवान ही तो कहीजे, हूँ भगवान हूँ, जणा तो कहीजे, बस बठे जीवतो ही करीजो, मागण कहना है। हाँ? भगवान कृष्ण के, देना, मैं खराड़ी को रहण आलो हूँ, बठे थारे टीकू के सायरियां के पाड़ोसी हूँ। टीकू की सासू जेर दे दियो, खत्म हो गो। अब आधी रात निकल गई, रात आधी है, देख ले। सुखदेवी विलाप करे, करुणा करे, मारू सहन हुई कोनी, जणा मैं आ रा समाचार तने कह दिया। साईकरण मेरो नाम कहीजे, रेऊं खराड़ी माई। विलाप करे सुखदेवी देना, मासू सयो नहीं जाई। इण कारण मैं दौड़ियो आयो, थारे सूते की नींद जगाई। भाई मारो काम समाचार कहणे को, मैं तने समाचार कह दिया, आगे थारी मर्जी। देन जी महाराज, ये तो भगवान का भजन करण वाला और बाने विश्वास भी हो कि भाई अता दिन राम जी को आपां कीं नहीं मांग्यो, बीका ही गुण गाया, भजन करिया। और आज आपणे भी भगवान की जरूरत पड़ी है, तो जरूर वो आपणो रक्षा करे। देन जी गाड़ी जोत राम राम के आसरे हूँ बठू निकले। गाड़ी जोते रवानी हुगा, हरख शोक कछु नाई रे। गाड़ी जोत रवाने वेगा, हरख शोक कछु नाई वो। ओ राम धुन, राम धुन ध्यान लगायो। राम धुन, राम धुन ध्यान लगायो। गया खराड़ी रे माई रे। राम धुन, राम धुन ध्यान लगायो, पूगा खराड़ी माई रे। राम धुन, राम धुन ध्यान लगायो, पूगा खराड़ी माही। बोले भक्त और भगवान की जय हो। गाड़ी जोत रवाने हुगा, हरख शोक कछु नाई। देन जी तो पूर्ण विश्वास परमात्मा पर हो। बस ज्यादा कोई हरख शोक नहीं करियो। और राम राम करता करता खराड़ी पूग्या, बठे जार सुखदेवी ने के, बेटा, ए दुख का मूल कारण यही है, आंगे मुंडा के रोयो काई फायदो? आंगे मुंडा के रोणे हूँ तो राजी हुई, देखो आज आंगे या हालत हुई है। मंजीरा बजाता, तंदूरा बजाता, कठे गयो थांलो राम जी? ए तो जगत तो हैंसी गयो, जगत के भगत के तो हमेशा ही आंतरो बैर हुया करे। आपणी रक्षा तो वो भगवान करी, और आंखा नी रोणे हूँ तो ठीक है कि भई राम जी ने याद करां जो काई टपो हेलो हुणे अपणा कारज सारे। देन जी महाराज टीकू के शरीर ने गाड़ी में रखियो, पाछा बड़े गांव आवे। गांव के बारले छेड़ी नाडी बीकी पाळ पर शरीर रख दियो, देन जी कने बैठगा, राम राम करे। सुबह दिन हो गयो, ठा पड़ी गांव के मायने। बोले रे आपणे देन जी के एक ही लड़को टीकू सासरे गयो, जो सासू जहर देर खत्म कर दियो। कोई गांव का बुजुर्ग लोग कियो, भाई देन जी तो बूढ़ा भी है, आंख्यां आंधा दिखे कोनी, अब काई करिए एकला। काई छोरा ने कियो रे, थे जाओ अब भाई, उनाला काम तो होगा, घणा ही बुरो काम हुयो है। पण अब संसार की रीति है, बीके अनुसार संस्कार वगैरह करना है। गांव का पाड़ोसी सब लोग भेळा होन जावे, देन जी महाराज ने केवे, बी टेम काई देन जी केवे। ओ दिन ऊगा रे जद आया रे पड़ोसी। ओ दाखण रो सामान कियो, दिन ऊगा जद आया पड़ोसी। ओ दाखण रो सामान कियो वो। केवे ध्यान जी थे सुणो पड़ोस्यां, ए अतो पछतावो किम कियो। केवे ध्यान जी सुणो पड़ोस्यां, ए इतो पछतावो क्यों रे कियो? ओ के तो जळाऊं मैं म्हारा हाथ से ही, ए के जळासी दियो रे जको। के जळाऊं मैं म्हारा हाथ से, हे के जळावे म्हाने दियो जको। ओ अब पड़ोसी पाछा घर चाल्या ई। बोलिए राम जी महाराज की जय हो। दिन ऊगा जणा आया पड़ोसी, दागण को सामान कियो। गांव का लोग सब आया भेळा और भाई अब संस्कार करणो, संसार की रीति अनुसार। गियोड़ा नी तो पाछा कुण आवे, आज ताई कोई कोन आया। देन जी महाराज ने कहे, बापजी अब घणो ही दुखी है, म्हाने ठा है कि थांके एक ही लड़को बुढ़ापे को सहारो। अब उणी ने कुण टाळे? देन जी महाराज कह रे, बेटो म्हारो, मैं जाणूं म्हारो काम जाणे, थे तो क्यों दुख पाओ, पिछतावो करो कियो? कहे देन जी सुणो पड़ोसियां, थे अतो पिछतावो क्यों कियो? के तो मैं जळाऊं म्हारा हाथ से, अर नी जळा इण दियो जको। के तो मैं म्हारा हाथ हूं जळाऊं, अर नी इण जको दियो वो भगवान है नी, बो ही जळाई गयो, मैं थाने लारलां ने कोन जळाई। गांव वाळा कह लियो, इनके तो भगवान आए जरा भाई, आपां क्यों खोटी होवां, आपणे नी तो ही घणो ही काम। पड़ोसी अपने अपने घरे चले जावे, पाछा देन जी बैठा भगवान को ध्यान लगायोड़ो। हे भगवान, मैं तो जीवन भर गुण ही थारो ही गायो और थारा ही नाम लिया, म्हारे तो एक ही बुढ़ापे को सहारो, ओ ही तने हुआयो कोनी। अर तू चावे नी तो पत्थर के ही फूल लगा सके, नामुमकिन नी है। ई हारे ने तू पाछो जीवतो कर दिए, जणा दुनिया थारो ही नाम ले ली। जे इण म्हारे तो कीं कोनी है, मैं तो जन्म ही आंधो, वो दुख भी और वो हैन कर लेऊं। पर तने भलो कोई कोन केवेला, नाव थारो कोई कोन लेवेला, आ ध्यान राख। भगवान कृष्ण एक बूढ़े साधु को रूप धारण कर बठी कर निकले और देन जी कने रुक जावे, रुकन के बापजी थे तो संत हो, ए संतां हूं कोई बात छानी थोड़ी है, संत तो ज्ञानी हुया करे और संतां ने तो ठा है कि जलमणा मरणा है तो संसार का नियम है। भाई पान झड़ंता बोलिया सुण तरवर बन राय, आं घरां की तो आ ई रीत है, अठे एक आवे जणा एक जाय। महाराज थे ही इयां हठ करो, जणा ए लारला दुनियादारी का लोग कांई करी? विद्वान हो, समझदार बूढ़ा आदमी हो, थाने ठा है कि दुनिया में आवे जको एक ने एक दिन जावे। हठ मत करो महाराज, इने जळा दियो। देन जी महाराज कियो, मने नी तो टळण वाळा घणा ही है, पहली तो बे हाय रिया, इने खत्म करियो और गांव वाळा चारूं मेर बे गिया जद थे आयगा। महाराज, अठे म्हारे कने थाने कीं फायदो कोनी, बी जद गाम में जाओ कोई आटो कठे हल्लो हाथ आए। अठे थाने कांई हाथ आए, मैं तो नी तो ही दुखी हूं। पर पाड़ोसी तो कांई ठा दुनियादारी का, जणा बे वो सवाल खटक्यो जणा की परा। भगवान आवे तो, और भगवान तो आया ही चेक करने। भाई एक तो जागा पर रेवण वाळो है कि ठीक है, थोड़ो दबाव नाखां जो कांई जळा दिए जणा तो। यां प्रकृति के नियम के विरुद्ध कार्य होरो थोड़ी हुए। यां हेलो पाड़ता यार भगवान जीवता करे जणा तो यां तो कांई कतई पार ही कोनी दुनिया में जावे कुण, कोई कोनी जावे। ए डांगड़िया रहता तो उठ जाती, म्हांको कांई हूं तो। भाई घर का तो हगळा ही आई जावे ना, मांडा ही पाछा दादो जी जीवता हुई जी। हैं? ए तो रीत्यां है संसार की, पेड़ का बे पत्ता खिरे नी, पाछा नया आवे, अर मावे भी कोनी। यदि वाजिंद हुया पठान जाति का दादू जी का चेला, मरियोड़े ऊंट हूं ज्ञान हुयो। ऊंट हो जको चालतो चालतो पड़गो जरा वाजिंद जी कांई के जलम हुया बस बांका पिताजी बाने मरियोड़ी चीज देखनी। बे जलमिया नी जरा कोई मौलवी लोग आपणे जियां पंडित जी देख्या करे भाई, ओ किसी बेलियां पुळको जलमियो, बे मुसलमानां के बे देखे। बे कोई मौलवी कह दियो बांके पिताजी ने, थांको लड़को जलमियो नी, ओ मरियोड़ी चीज देखता ही जोगी बणी जी लोग। अब बांके पिताजी आ जगह बड़ा कोई राज सेनापति को पद हो। महल में पढ़ाई लिखाई हगळी व्यवस्था करी, बारे जाणी हुई कोनी। जवान हुया अर बारे गया नी जरा नौकरां ने हमजा दिया, थाने ध्यान राखणो, मरियोड़ी चीज कोई जीव जानवर आवे नी, जरा थे डोडा कर ले जाजो। आ नी हो देख लियो, जोगी बण जी लो। हामी नी आणी। बे कियो ठीक है, ध्यान राखां। चारूं मेर घेरो बणायोड़ो, बे ध्यान राख्या। बीचे ऊंट चाले वो नंगारा आळो, नंगारची बैठो बैठो वो नंगारो ठोके। लारला तो अन्नू देख्या कि आज लो कोई भैंस गाय मरियोड़ी, ऊंट बीचे चाले जो कोई पड़ियो हेठो। नौकर कियो रे, इने बेगो डोडो करो, हाल महाराज देखियो कोनी जे नजर पड़ गई। बे बिने ठलडे आ बी टेम नजर पड़ गई वाजिंद जी की। रथ ने रुकायो, हेठा उतरिया, जार पूछ्यो रे, इने ठलडो कन बापड़े ने, अदार जी ऊभो करो जो मते चाले जो। बे के महाराज अब नी चाले। बोले क्यों कोनी चाले? बार 2 मिनट पहली चाले हो। महाराज अदार चाले हो, अब कोनी चाले। बोले अब खत्म होगो। खत्म को नाम सुनियो, अचंभो हुयो, कांई चीज खत्म हुई? चारूं मेर फिर देखियो, आंख, नाक, पैर, पग, पूंछ, बे अंग तो हा। बोले रे, इमें खत्म हुयो कांई? का अंग तो अदार हा जका अब। महाराज अंग तो है, पण इनकी चेतन आत्मा ही नी, बा चाले जकी, बा निकळ गई। वाजिंद जी कियो, एक तो चेतन आत्मा ऊंटां की निकळे, लारलां को ही नंबर आवे। कियो महाराज, ई दुनिया में आवे जकां की तो हालत एक दिन ऊंट आळी। वाजिंद जी कहे, जरा मारो कि बस थे न्यारा थोड़ी हो। हगळां की चेतन आत्मा निकळी, हगळां ने मरणो पड़ी, जरा थे ही भेळा ही होग्यो, न्यारा कोनी हो। जे मरणो नी पड़े तो घर की फौजां हो जावे, मावे थोड़ी घर में। अबे आपां आता ही क्यों परापरी हुई? क्योंकि नियम है, जन्मना और मरना ये प्रकृति का। खटे भी कोनी। थाने ठा हो तो शरीर चाले, खेतड़ियो हमाळबो करे, गोनार की चराबो करे, जद चोखो लागे, माचो पकड़ बेजी, पाणी कोनी पाऊं, रोटियां तो घालनी आगी की। और स्वार्थ रह ही सब है, स्वार्थ मिटिया बस कोई कांई नहीं है, कुछ नहीं है। गवर्नमेंट बस कर्मचारियों को पेंशन को क्यों कहवे कि बुढ़ापे में बस यही रहला, पहली तो हगळी टेक जी घर का। आ तो ठीक है, पेंशन मिले जणा हगळा चोखा लागे। अब धन जी महाराज ने भगवान कृष्ण के, बापजी, ई दुनिया में मने एक ही यान को बता दियो, जके ने मरणो नी पड़े। ये आगे कोई जन्म लिया, बड़ा बड़ा धुरंधर राजा महाराजा, जका मरियोड़ा जीवता हुया। थानलो टीको बांग सामने की कोनी हो, मोटा मोटा नी जका ई गी परा, महल मालिया, एक गढ़ है जका छोड़ गी परा। भगवान कृष्ण धन जी ने कहवे, देखो हूं थाने बताऊं, एक क्यान को सूरवीर हो, जको भी गियोड़ो पाछो कोन आयो। कृष्ण भगवान धन जी ने कांई कहे? बेमाता वो जारे दानो दलती। हे, हे। आ नौकरे ने तो किनी पठे वो, बेमाता जारे दानो दलती। हे, हे। हाँ, नौकरे ने तो किनी पठे वो, चांद सूरज वो मेलां बिचे दिवला। हे जी। हाँ। हाँ, 10 माताणो वो तो रावण कठे वो, चांद सूरज वो मेलां बिचे दिवला। हे जी। सहमति हरि से आपनो। हे हे। जुग डांडी संसार कियो रे, ध्यानदास मति हरि सूं आपनो। हे हे। हाँ। बलिराम जी महाराज की जय हो। भगवान कृष्ण ध्यान जी महाराज ने कहे, देख ध्याना, तू केवे नी मारे भगवान आर जीवतो करी। अरे थाने टीको तो कीं कोनी हो। लंकापति रावण जको केवे के बेमाता ही दाणो दळती, नौ ग्रह बींके पटे हा, आज आपां डरां राहु केतु लाग जीलो और हनी लाग जीलो। रावण के एक ही लागता ही कोनी। बींके हाजरी भरता। चांद सूरज मेलां बीच दिवला, देख 10 माथां आळो रावण कठे। यान को योद्धा, नगरी सोने की, परिवार में एक एक बढ़कर वीर। और ब्यान को रावण ही हुण्यो कई तू के बो मरिया पछे पाछो जीवतो हुयो। तो भाई रावण जियान कोई मरियोड़ो पाछो जीवतो कोनी हो, और थाणो केंगो टीको जीवतो हुवे, हठ मत करो ध्यान जी। अरे भगवान नु हामनो मत करो ना, है तो जन्म मरण का आदू ही मारग है, कोई आज नया चालू कोनी हुया है। इने जला दियो। ध्यान जी महाराज कृष्ण भगवान ने कहे, बापजी थे कीं जाणो ही कोनी, कीं नेप ही कोनी थाने। कठे तो रावण और कठे मानो टीकू, थे दुनिया की बराबरी करोगे, यां के दुनिया के रात दिन को फर्क हो। भगवान कियो, मैं आई तो केवूं फर्क हो, बोले बियां नहीं, थे केवो जियां फर्क कोनी हो। फर्क ओ हो के रावण है नी अनीति परो और मानो टीकू नीति परो। रावण की मौत ई वास्ते आई क्योंकि वो लुगाई दूजा की लेगो, मानो बापड़ो परणीज्यो जको आप आली जान गयो, फर्क कोनी हो। भाई रावण तो रामचंद्र जी की सीता को हरण कर लेगो, जणा बीं की मौत आई। अर ओ मानो तो फेरा खुवाया, अगला बरात की गांव का भेळा होर परणायो जकी जान गयो। मारे तो ओ पाछो भगवान जीवतो करी। बापजी, ए जलाण आली बातां रे छोड़ो, कियो थे थांको काम करो। भगवान कृष्ण कहे, देख ध्याना, थारे रावण आली नी जचे तो कीं कोनी, एक और सूरो बताऊं, क्यान को जके को भी काल आयो और गया पछे पाछो नी आयो, काई के। आओ शेष पुत्र वो सागर कई होता। ओ नित का कुआं खुदाई रे, शेष पुत्र सागर के होता। हो नित का कुआं खुदाई वो। एक पलक में धरती मिलगी। हो बाहर निकल नहीं पाई रे। एक पलक में धरती मिलगी। हो बाहर निकल नहीं पाई वो। ये छोड़ पुत्र की आशा ध्याना, ये छोड़ पुत्र की आशा रे, इनको जाए जलाओ मेरा भाई। ओ मत ना होवो उदासा रे, इनको जाए जलाओ मेरा भाई। बलिराम जी महाराज की जय हो। भगवान कृष्ण ध्यान जी महाराज ने कहे, देख ध्याना, शेष पुत्र राजा सागर के होता। राजा सागर जके एक शेष पुत्र रोजीने को नयो बेरो खोद और अपने पिता ने पाणी पावतो। एक समय यान को आयो, हगळा ही धरती के मांयने रेगा, एक ही पाछो जीवतो कोनी। अरे राजा सागर का सेंस पुत्र हा, गियोड़ा बामूं एक ही पाछो जीवतो कोनी हो, थाणूं टीकू बांके सामने कांई हो। धैन जी महाराज के बापजी, आ बात तो मैं ही मानूं के कठे तो बे सागर का बेटा अर कठे मानूं। सागर का सेंस पुत्र ऊंधा चाल्या गयो, प्रकृति के विरुद्ध में, जे आज ताईं जीवता रहता नी तो धरती ने चालणी बेज गरालता गयो, हळोतिया का हाबलिया ही पड़ता। बे तो उल्टा चाल्या प्रकृति के, जणा बाने नाश होणो जरूरी हो, जे नी जरूरी होतो तो बे परले गरालता। भाई लोगां ने दुखी कर दिया बे। पण मानूं टीकू तो करे ही प्रकृति के विरुद्ध पांवडो ही कोनी मेल्यो। वो तो कीड़ियां को बिल ही कोनी खोज्यो, ओ कियां खत्म हुयो। म्हारे तो राम जी जीवतो करी। धैन जी नी माने। भगवान कृष्ण घणो ही केवे रे, धैना छोड़ पुत्र की आशा, इनको जाय जलाओ मेरा भाई, मत ना होवो उदासा। कई उदाहरण दिया भगवान कृष्ण। धैन जी माने कोनी बी टेम, लास्ट में धैन जी के देखो, थे मने चार पांच बातां बता दी के मरियोड़ा जीवता कोनी हुवे। मैं थाने एक ही बात बताऊं, जको मरियोड़ो जीवतो हुयो। धैन जी कांई केवे भगवान कृष्ण ने? ओ राजा हरिश्चंद्र राणी वो तारा दे। ओ काशीपुरी मांई कुटुंब बिक्यो, राजा हरिश्चंद्र राणी तारा दे। ओ काशीपुरी मांई कुटुंब बिक्यो। कंवर रोयत ने बासक डसियो। ए मरियोड़ा ने सरजीत कियो। कंवर रोहित ने बासक डसियो। ए मरियोड़ा ने सजीव कीजो। बोले भगत और भगवान की जय हो। धैन जी महाराज भगवान कृष्ण ने कहे, देखो बापजी, थे अदार जका जका की बातां बताई नी, बे हगळा पापी दुष्ट ही हा। जर थांटा दुष्ट ही पापी वे बाने तो भगवान खुद खत्म करे, पर जीवता दोबारा कुण करे? मैं थाने बताऊं, यान का भगत सत्यवादी राजा हरिश्चंद्र। और राजा हरिश्चंद्र है जका सपने के मायने एक वचन दियो, जके को पालन करियो। और यान को परिवार बांको कि सपने की बात है नी, जकी में अपने राणी है जकी पति के साथ में री। तारावती यां कोनी कियो कि हपना तो घणा ही आवे और कांई थे यां मानो और यां ना करां। बोले आधी रात का सपनो आयो और विश्वामित्र जी ने आपणो राज हगळो दे दियो। राणी पिसता ही मन में आधी रात का दे दियो, जणा और आधी रात हुता कियां रिया, मन उठाणनो जो वापस छोड़ निकल जाता। आधी रात को टाइम सपनो आयो तो विश्वामित्र जी ने राजपाट दे दियो दान में और हुता रेगा, जणा इनको आपां ने कर्जो चुकाणो पड़ी। पूरो परिवार काशी में जार बिक्यो और यान को दुख आयो। लास्ट में एक पुत्र रोहितास जके ने सर्प डसर खत्म होयो। भगवान है जका बीने दोबारे जीवतो करियो। राजा हरिश्चंद्र के बेटे रोहितास ने जीवतो करियो कि नी करियो? तो भगवान यां तो कियां के कोनी करियो जीवतो, जीवतो करियो। भगवान कृष्ण बोले कोनी बेटे, हम धैन जी महाराज मन में विचार करे रे, पाड़ोसियां तो एक बात की जते ने लारा नी कोनी देख्या, आन 3 घंटा हुई गयो जवाब करे, पूछे। धैन जी ने अंदाजो लागण ढूको के ओ नी, वो जीवतो करण वाळो रोई है गयो, दूजो कोई कोनी। नी भाई, लारलां गति कांई पड़ी, क्यों होता, क्यों होता? काल गए आपां खराड़ी गया जठूं लेन पाड़ोसी गांव का भेळा हुया, आपां ने एक सवाल हो, दूजो कोई कोनी पूछ्यो। एर आन 3 घंटा होगा, ए न्यारी न्यारी बातां बतावे, एर जला दिए, एर जीवतो कोनी हुवे, एर इनको मतलब हागे ही है। आगला कारज सारिया नी, बांका हगळा पहली चेक करिया, ताजा तपाया गयो, पछ बांका कारज सारिया। नरसी जी ने लाइट में कई दिन जुआ चींचड़िया खुवाई, पछ होरा थोड़ी मायरा भरी जा। हैं? नरसी जी ने यां थोड़ी कियो, तू बन्नू गाड़ी लिया, हूँ अन्नू ल्याऊं जो भराला मायरो। भाई, हेवड़ बोकंड होगा बांग, क्योंकि जुवाळा बठे डेरो दिरायोड़ो, बां लायां ने कुण मिठाइयां घाले। लास्ट के मांयने कारज सारिया। मीराबाई तो कता दुख सहन करिया, कष्ट सहन करिया, चित्तौड़ जियां ने छोड़ वृंदावन जावणो पड़्यो। कर्माबाई आ तो धाबळा तणाया अर आडा अर खींचड़ा ने माफिया मांगी, आज कीं कोनी, हुआद नी है तो हूं थांके दूजो बणा दूं, ध्यान राखूं, हुआद बणाऊं, हैं? सोनो वे नी जके कांई काचे कांई गेणो कोनी बण्या करे, बीने कांई कत्तीदार बापा देखा ने गैस बीने फूंका जे जे फूंका पळगळा जे हो, जणा जार गेणो बणे। तो भगवान भी पहली चेक करे के ओ जागा रहण आळो है कि लूखो है। इयां तो कई हुई, इयां तो हेला पाड़ भगवान ने कोई बुलार कारज सरा लियर पछे माने कोनी, इयां थोड़ी हुए। बैंक लोन जे जकी कांड 40 कागदां पर अंगूठा करावे, एक हुई मंजी। पण भाई हाचो बांधे भी, तो भगवान भी आपकी जगह बांधे कि भाई वो जागा रेवण आळो है, तो बींका ही कारज भगवान सारे। धैन जी ने ठा पड़गी, ए भगवान ही है, दूजा कोई कोनी है, ए खाली आपां ने छळे। धैन जी के बापजी, थे ओळावा कता ही ल्यो, पण टीकूं जीवतो तो थाने ही करणो पड़ी। भगवान कृष्ण कह रे, हूं तो अठी कर निकळण आळो, मारूं कोई जीवता थोड़ी वे। बापजी थे ओळावा ल्यो, भले मैं थाने अब जाणूं। बलिराम जी महाराज की जय हो। स्वर्गीय आत्मा की जय हो। अब धैन जी महाराज भगवान कृष्ण ने कहे, बापजी, मैं अति दार हूं बैठो बैठो याद करूं, जका ने हेला पाड़ूं नी, बे थे ही हो क्यों, दूजा कोई कोनी। भगवान कृष्ण कह रे, धैना, मैं तो कोई अठी के रस्ते निकले हो, जरा तने बैठो देखियो, जणा रुको, बाकी वो मैं जीवतो करण आळो और मैं कोनी। बी टेम धैन जी महाराज पाछो कांई के भगवान ने? ओ जाणी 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 वो राम जी, हाँ, लीनी बात पहचानी वो। जाणी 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 सांवरा। हे लीनी बात पिछाणी वो। अर्जुन के थे रथड़ो हाँक्यो। हे लीनी हाथे पिराणी वो। अर्जुन के रथड़ो हाँक्यो। ए लीनी हाथ पिराणी वो। ओ शंख बजाए भिड़्यो भारत में। ए जरा दया नहीं आणी वो। शंख बजाए भिड़्यो भारत में। ए जरा दया नहीं आणी वो। लीनी बात पहचानी राम जी। बोले भगत और भगवान की जय हो। धैन जी महाराज के भगवान कृष्ण ने, बापजी, जाणी जाणी मैं लीनी बात पहचानी। बोले, अब मैं थाने पहचाणगो, थे कुण हो? बोले, भगवान कृष्ण के, धैना, कुण हूं? धैन जी के, अर्जुन को थे रथ हाँक्यो, लीनी हाथ पिराणी। महाभारत को युद्ध हुयो, बी टेम थे अर्जुन का सारथी बण्या। अर हाथ में पिराणी ले रथ हाँक्यो। और सारथी बणर थे महाभारत को युद्ध है जको पांडवां ने जिता दियो, थे बे ही हो, दूजा कोई नहीं। भगवान कृष्ण कह रे, धैना, मैं बो कोनी। धैन जी कहे के बठे ही थे कई भाव खाया गयो, होरा थे यां कब्जे में थोड़ी आया। भाई महाभारत को युद्ध हुयो जणा दुर्योधन अर्जुन थाने निमंत्रण देने आया, दुर्योधन थाने पहली पूगियो। थे बठे कांई कियो? थे कियो भाई थे नूतो देण आळा दो जणा और मैं हूं एकलो। पहली आवे जको पहली मांग्या करे, पहली आयो दुर्योधन। अर्जुन बाद में आयो, जद थे कियो कि भाई एक साइड तो म्हारी सेना है और एक साइड हूं मैं। दुर्योधन ने कियो भाई देख ले, दोन्यां मूं तू पहली थारी इच्छा है जिकी चीज मांग ले। दुर्योधन सोचण ढूक गयो, जद थे मन में कांई विचार करियो कि आ नी है कि ओ आपां ने मांग लेलो गयो। ए दुष्ट ही है, अनीति पर चालण आळा है, अनीति कानी आपां रेवां कोनी। जद थे दुर्योधन ने झांसे में नांखण तांई कांई कियो कि भाई एक साइड तो म्हारी सेना है जिकी तो युद्ध लड़ी, अर मैं रेऊंला नहीं तो मैं लड़ूंला कोनी, कियो मैं तो शस्त्र हाथ में कोनी लूंला। दुर्योधन मन में विचार करियो, रे शस्त्र हाथ में नी ले जणा बठे युद्ध के मांय दोपहर पुगा गए। भाई बठे तो लड़ाई को ई काम है, शस्त्र तो लेणो ही पड़ी। दुर्योधन बात ने समझियो कोनी और थांली सेना मांग ली। थे अर्जुन कानी रिया, कियो तो शस्त्र लेऊं कोनी, मांय मांय ने सुदर्शन चक्र हूं कियो हगळां को काम कर दियो, थे बे ही हो, दूजा कोनी कियो, मैं थाने जाण लिया। अर बापजी जीवतो ही टिकूं ने थाने ही करणो पड़ी। भगवान कृष्ण माने कोनी बी टेम ध्यान जी महाराज और कांई कहे। आओ नामदेव के छपरो छायो। ओ लक्ष्मी जूण खेंचाणी रे, नामदेव के छपरो छायो। ओ लक्ष्मी जूण खेंचाणी वो। म्हारे भंडासो छावण लागो। ए ओळ अनोखी आणी वो। म्हारे मुंडासो छावण लागा। ओळ अनोखी आणी वो। जाणी में जाणी वो जाणियो राम जी। ए लीनी बात पहचाणी वो। ए भगतां रे कारण बपू धारियो। बोले राम जी महाराज की जय हो। ध्यान जी महाराज कहे, नामदेव को छपरो छायो जणा लक्ष्मी कनूं जूण खेंचाणी। म्हारे मुंडासो छावण लागो, ओळ अनोखी आणी। सांवरा मैं लीनी बात पहचाणी। भगत नामदेव को छपरो छाणे के वास्ते लक्ष्मी कनूं जूण खिंचाया। अर एक छपरो बणायो। थे आगे ही हो, बठे तो थाने छपरो छाणे टेम भी लागी, लक्ष्मी ने आवणो पड़ियो। अर म्हारे टीकूं ने जीवतो करता थाने ना टाइम लागे, ना कोई मजदूर बणनो, ना जूण खेंचणो। अर इने जीवतो कर दियो, जणा लाज रह जाई म्हारी भी, लोग थांका ही नांव ली। अर नी मने तो बाहर ही कहण ढूका कि क्यूं जिंदगी गमाई, कांई मतलब है इनका। और ले ले राम जी को नाम, कीं फायदो करे जणा। म्हारे तो कीं कोनी है, जिंदगी बीत जाई दोरी होरी, पण थारो नाम कोई कोनी लेवेलो, फर्क थारे पड़ेलो। भगवान नी माने, ध्यान जी महाराज और कांई कहे। हे जी परशुराम जी को पेड़ो फूटियो। हे हाँ। ए पांचू तेली री घाणी वो, परशुराम जी रे पेड़ो फूटियो। ए पांचू तेली वाली घाणी वो। कर्माबाई रो खायो खीचड़ो। हे आडो धाबळ ताणी वो, कर्माबाई रो खायो खीचड़ो। बोले भगत और भगवान की जय हो। परशुराम जी के पेड़ो पूठियो, पाछू तेली गी घाणी। धीन जी महाराज के, भगवान, आगे भगतां का कारज सारण वास्ते थाने दुख भी पाणो पड़ियो, म्हारे अठे टिकूं जीवतो करने थाने दुख ही नहीं पाणो। कलरू गांव के मायने परशुराम जी बे भी खाती हा कारीगर, भगवान का भजन करता, घर गृहस्थी हा। और जोधपुर दरबार बठी निकल्या, कोई रथ के पेड़े के मिस्टेक हो गई। नौकर ने कियो, भाई जा कोई गांव में कारीगर है तो बुला ल्या, पेड़ो पूठे जो। नौकर गांव का ने कोई ने पूछ्यो, बतायो कि भाई परशुराम जी नाम का कारीगर है। नौकर बुलाने गियो, बी टेम परशुराम जी भगवान की माला में बैठा, जको हेलो हुण्यो कोनी। थाने ठा राजा कोई इयां थोड़ी आडा खटखटावे, आगलो अडीकता कोनी, खाली हेलो पाड़ता। आंतो तो ठीक है, नहीं आंतो तो गांव के बाहर है। भगवान विचार करियो, रे भगत तो माला के मायने लाग्योड़ो, राजा को आदमी आर हेलो पाड़ियो, हुण्यो कोनी। पण राजा ई बात ने माने कोनी, राजा तो टाइम ऊं नी पूगी जणे खाल पाड़ी। परशुराम जी तो घरां बैठा बैठा माला फेरे और बदले के मायने थेकियो कारीगर बणर राजा के बठे पेड़ो पूटने गया। और राजा को पेड़ो पूट्यो, निशानी राखी, बे मेखां ठोके नी जकी बे होने की। रात भर राजा चाल्या, सुबह दिन हो गयो, मेखां देखी आगे बे नौकर चाकर बेवा चारूं मेर, नजर पड़ी। अब बोले केवे कोनी, बे पेड़े ही पेड़े ने देखे। राजा कियो, बात कांई है, थे हगळा ही पेड़ो ही पेड़ो कियां देखो? कि बापजी देखां कांई हां, खाती कने ए मेखां होने की। अधर न्यारो चाले। भाई होने की मेखां खाती कने, जरा थाऊं तो ज्यादा धनवान है वो। राजा कियो, इयां थोड़ी वे, थे देख लियो। राजा देखियो आगे मेखां सोने की। राजा नौकरां ने कह रे, रथ पाछो मोड़ो, दूजोड़ो ओरूं पूटावां। भाई फालतू लकड़ी की मेखां कांई मतलब है, मेखां दिरावां जरा तो होने की दिरावां। अर चेक तो करां, वो कारीगर अत्तो होनो ल्यायो कठूं है, आपणी रियासत में रेवे, अत्तो धनवान। राजा रथ पाछो मोड़ियो, बो ही शाम को टाइम अर बी जाग्यां रथ रोक्यो, बी नौकर ने कियो, काल आळा ही खाती ने जा बुला ल्या कारीगर ने। वो नौकर बुलाने गयो, बी टेम परशुराम जी बैठा, हेलो पाड़ता ही हुण लियो, ले आपका बसो लार लार लारी आयगा। पेड़ो पूट दियो। राजा साहब ने कहा, आदेश बापजी, अब आज्ञा हुए तो जाऊं म्हारो घरां। राजा कहे, हाल पूटीज्यो कोनी। परशुराम जी के, बापजी, म्हार कानूं तो पेड़ो तो पूरो पूटीज्यो। राजा साहब कह रे, काल पूट्यो जियां को पूट। ए लकड़ी की मेखां है नी, ए पूटाणो वेतो जणा तो ओरूं ही कारीगर घणा ही, थार कन थोड़ी आंता। परशुराम जी के, बापजी काल। कियो, बे तो आया ही कोनी, देखिया ही कोनी राजा ने, ना कोई पेड़ो पूट्यो जरा पछे। राजा साहब के, काल ई जाग्यां ही रथ खड़ो और देखो दूजोड़ो पेड़ो पूट्योड़ो। ए मेखां देख, जत्ती ठोक्योड़ी थारी है, होने की ठोक्योड़ी। परशुराम जी कियो, काल तो आपां घरूं बारे कोनी निकलिया, ईंको मतलब वो पेड़ो पूटण आळो दूजो ही हो। परशुराम जी राजा साहब ने कहे, बापजी, म्हारूं पूटीजे जियां हूं पूट दियो, ज्यादा ठुकावोला तो फाटेलो भी पेड़ो, बाकी होना आळी छोड़ है, बांस आळी फाट बारे निकलेली कियो। म्हार कने बांस आळी की, होने की मेखां है कांई? थे तो चोखा भाग्यशाली हो, जको भगवान थांके ही रथ को पेड़ो पूट्यो। धीन जी के, थे राजा के रथ को पेड़ो पूटण ने बठे कारीगर बणर गी परार, मानो टेको थाऊं जीवतो कोनी है। कर्मा बाई को खींचड़ो थे खायो। भगवान माने कोनी। बी टेम धीन जी महाराज कांई खारो सवाल केवे। बोले, बात तो सही है, थे मोटा ठग हो। ओ 52 होय बलि छळ दीनो, ओ जाणी जाणी सांवरा। ए दीनी बात पिछाणी वो। भगतां रे कारण बापू धारियो। बलिराम जी महाराज की जय हो। ध्यान जी महाराज भगवान कृष्ण ने के, 52 होय थे बलि छल दीनो। राजा बलि ने छळण वास्ते थे बावनियो बणर गया। बो तो छळीजगो, पण म्हारे कने छळण ने थां कने कीं कोनी है। म्हारे तो बुढ़ापे को हारो होयो, इने ही खत्म कर दियो, मैं तो बैठो हूँ कि और कांई छळो म्हारे कने और कांई थे ठगो। 52 होय बलि छळ दीनो, काम करियो थे बठे ठगाई को। हे बनवारी, हे गिरधारी, थे तो बठे मायरो भर दियो नानी बाई को। मायरदार बण री गी परा, 56 करोड़ को बठे मायरो भरता थाने जोर कोनी आयो, मण टीकू ने जीवतो करता जोर आवेगो। भगवान ने ठा पड़ गई रे भगत धापियो है। हाँ, अरे तो ठीक है, निस्वासर भगत है, अतिदार टीकू ने जीवतो करणो केवे, अब वो मना कर दियो ना तो पछे आपां गणला ही कोनी रेवाना। वो पक्को है, जागा रेवण आलो है, डिगे कोनी। कांई तो भगवान कृष्ण कृपा करे और टीकू ने पाछो सरजीत करे। अब बठे गांव में तो कृष्ण पधारे वो रामा। बठे गांव में कृष्ण पधारे वो रामा। टीकू ने सरजीवत कर डारे वो रामा। टीकू ने सरजीवन कर डारे। दीनो अरज धणी के आगे धारे वो रामा। दीनो अरजी धणी रे आगे धारे। चार जुगां की दीनो आगम उचारे रामा। चार जुगां रे दीनो आगम उचारे। बोले भगत और भगवान की जय हो। बठे गांव में कृष्ण पधारे, टीकू ने सरजीत कर डारे। दीनो अरज धणी के आगे धारे, जणा चार जुगां की दीनो आगम उचारे। कि भाई जागा पर रेवे नी, भगवान पहले भी कारज सारिया अर आज भी सारे, पण रहणो पड़े जागा। विश्वास होणो अटल। विश्वास दो तरह को होवे। आपां कांई करां, वो पहलोड़ो विश्वास करां, जको संत विश्वास करे नी, वो आपां को नो। अब कोई कह दी विश्वास विश्वास में फर्क थोड़ी होवे, विश्वास में ही फर्क होवे। एक कोई बाजीगर नट, जको खेल दिखावे नी, जेवड़ियां पर चाले जको। दोन्यां कानी बे बांसड़ा ताणे, बीचे वा रस्सी ताण और बी रस्सी पर चाले। अब वो एक कलाकार हो जको दो बिल्डिंगां के बीचे वो एक रस्सो ताण्योड़ो और बी आप आळे छोरे ने गोदियां खंदोलियां बैठाण्योड़ो और करतब करे बी रस्सी पर चाले, इयां करता करता वो रस्सी हूं पार होती। चारूं मेर नगरी खड़ी जकी ताळियां पीटे, बोले, जिंदगी में पहली बार यान को कलाकार देख्यो। वो जको कलाकार हो, वो बाने कहवे कि भाई मैं एकर तो ई रस्सी ने पार कर ली, मैं दुबारे कर सकूं कांई? हगळे के आ कोई कहने की बात है? थे तो दुबारे कोनी, भले 1000 बार आओ जाओ नी तो थे तो ई रस्सी ने पार करो। बोले, बीचे पड़ूं तो कोनी? बोले, ना, हपनो ही कोनी, पड़ने की तो बात ही कोनी। थाने विश्वास है? कि म्हाने आंख मीच विश्वास है। पलट जावोला? कियो ना, ईं में कोई पलट नहीं। मैं म्हांगी आंख्यां ऊं खेल देख लियो कि थे तो ईं खेल में पास हो। वो नटो जको कह, जणे इयां करो, थांडो छोरो ज्यो एक। चुप होगा, कोई बोले ही नहीं। भाई, थाने तो विश्वास है, मैं नहीं तो पटकूं तो कोनी, ना मैं पड़ूं। थे अदार तो गारंटी घाल्या नी। एक छोरो थांडो दे दियो। माणो खंदोलिया हुवे जरा थाने हुवे विश्वास। ए थांडे को काम पड़े जरा थांकी बोली बंद हुई जी। हैं? तो आपां ने वो पहलोड़ो विश्वास किस्यो है? दूजोड़ो कईं काम करतो हुवे जरा आपां कांई कां, मने थारे पर विश्वास है। आप पर बीते नी, विश्वास कम हो। तो वो आप पर बीते विश्वास करे नी, वो विश्वास है जको ई भगवान को विश्वास है। और वो विश्वास तो महापुरुष ही करियो। भाई खुद पर जीवन में एक तो खुद पर उतारणी और एक दूसरे को, बीं में रात दिन को फर्क। आपां केवां सब दूसरे ने विश्वास राख थोड़ो, राम जी सही कर। खुद पर आवे जण टेंशन वाली गोलियां चालू कर दी, डॉक्टर साहब, मने नींद ही कोनी आवेगा। हाँ? तो वो खुद आलो विश्वास करे जरा बात। बोलिए राम जी महाराज की जय हो।